भैड़ा रोग ऐ, रोग ऐ, कैसी करदे प्यार भला। आखा मनदे नी मेरा लोग वे, लोग वे, जिसी लुट्टेआ प्यार भला। नी में दर दर जेके मत्थे, ते बर्त बी किन्ने रक्खे। मिगी लब्भेआ नी कोई सच्चा, नी में आंढ गवांढी वेखे। मेरा मुक्केआ नी हल्ले तक सोग वे, सोग वे, कैसी करदे प्यार भला हो। मैम, मेरा नाम गुरजीत सिंह है। बेसिकली मैं रियासी से हूँ। मैंने जो स्टडी करी है वो भी म्यूज़िक में करी है। मैंने प्रोफेशनल ग्रेजुएशन करी है म्यूज़िक की, 4 साल की, Institute of Music and Fine Art, Talab Tillo. उसके बाद मास्टर्स करी है गुरु नानक देव यूनिवर्सिटी, अमृतसर। So coming to Dogri song की, पंजाबी पे ऑलरेडी काम कर रहा था, मतलब मेरे प्रोजेक्ट्स चल रहे थे, तो मैंने उन सब प्रोजेक्ट्स को डिले कर दिया। सो मैंने कहा क्यों ना मैं भी एक डोगरी कुछ करता हूँ। सो इश्के दा रोग गाने का नाम है। गाया मैंने खुद है, उसमें एक्टिंग भी मैंने करी है और म्यूज़िक उसका दिया है साइको ब्रदर्स, जम्मू की टीम है। इसकी शूटिंग कहाँ हुई है? मैम, सब कुछ जम्मू में हुआ है। बाहर से हमने कुछ इंक्लूड नहीं करा, क्योंकि डोगरी गाना है तो कोशिश यही करी है कि लोकेशंस एंड मॉडल जम्मू से है सोनम शर्मा। मेरी जो वीडियो टीम थी वो कठुआ से है, संदीप, राघव, अभि, अक्षय, प्रबल, वो पूरी टीम, सब कुछ मतलब जम्मू से है। तो बाकी जो यंगस्टर्स हैं जो डोगरी को बोलना भी पसंद नहीं करते, तो उन लोगों के लिए आप क्या कहेंगे? मैम, डोगरी च आखा दे डोगरी साढ़ी मां ऐ, हैं? डोगरी साढ़ी मां ऐ, ते अगर अस मां ही भुल्ली गे ते फिर जिंदगी च कुछ नहीं बनना। ते डोगरी बोलनी चाहिदी, सारे कुतै बोलो। इवन अस मैक्सिमम पंजाब होने, क्योंकि स्टडीज़ पंजाब कीतियां, उत्थै सानूं कोई जम्मू दा बंदा लभदा जां कोई, असें खुशी होंदी, अस सिद्धा आखने, "हां भ्राऽ, दस्स, जम्मू ठीक ठाक ऐ, सब घैंट ना?" तो एह् चीज़ ऐ कि डोगरी बोलना बहुत ज़रूरी ऐ। असें हून डोगरी च कम्म कीता ते उसी एप्रीशिएट करना, उसी पसंद करना ऑडियंस दा कम्म ऐ। दिक्खो, अस अगर डोगरी च कम्म करगे ते लोकें गी इक, अस जि'यां हून गाना कीते दा इश्के रोग, एह्दे च तुसेंगी इश्के दा रोग, एह्दे च तुसेंगी हर इक चीज़ ट्रेंडी लब्भनी, जो कि अज्ज यंगस्टर पसंद करदा। लिरिक्स तों लेइयै, कंपोजिशन लेइयै, म्यूज़िक लेइयै, वीडियो लेइयै, सब कुछ तुसेंगी ट्रेंडी लग्गना कि नेईं, सुनने गी उ'नें लग्गना कि दिक्खियै उ'नें लग्गना नेईं, कुछ बनाया। ते कम्म कीता, होपफुली सारे पसंद करङन उसी। मेरे भ्राऽ सिम गुरजीत होरें गी और पूरी टीम गी बहुत बहुत मुबारखां। अज्ज इश्के दा रोग गाना जेह्ड़ा इं'दा रिलीज़ होएआ ऐ, इं'दी अपनी प्रोडक्शन हाउस जेएस प्रोडक्शन उप्पर। और में सारे अग्गें रिक्वेस्ट करङ कि तुस जेएस प्रोडक्शन विजिट करो, सर्च करो यूट्यूब उप्पर इश्के दा रोग बाय सिम गुरजीत, तुसेंगी मिली जाग। जि'यां तुसें प्रश्न पुच्छेआ कि जम्मू दे तुस डोगरे आर्टिस्ट गी जां जेह्ड़ी साढ़ी यंग जनरेशन ऐ, उसी तुस केह् आखना चाह्गे? ते में सब कोला पैह्लें ते सारे जम्मू वासियें गी, सारे डोगरें गी बहुत बहुत मबारकबाद देङ कि साढ़ी जेह्ड़ी डोगरी ऐ, ऑफिशियल लैंग्वेज, मतलब, उसी घोशित कीता गेआ। इक गल्ल ते एह्। दूई गल्ल एह् ऐ कि में ते गुरजीत भाई होरें मिलियै असें जेएस प्रोडक्शन दे माध्यम कन्नै जां इक होर प्रोडक्शन साढ़ी बनग, ओह्दे माध्यम कन्नै असें करना एह् ऐ कि जेह्ड़ी चीज़ साढ़े जम्मू दे साढ़े यंग डोगरे पसंद करदे न, असें ओह् चीज़ां उ'नेंगी देनियां। बिल्कुल। असें एह् सोचेआ, असें विश्लेषण कीता ऐ, बेहियै असें इस चीज़ दा सलाह कीती ऐ कि आखिर की साढ़े जम्मू दे जेह्ड़े साढ़े बच्चे न, साढ़े जेह्ड़े छोटे भ्राऽ भैनां न, ओह् डोगरी बोलना पसंद की निं करदियां हैन, जां उ'नें डोगरी गाने पसंद, उं'दे कोल स्टफ गै ओह् नेईं ऐ। बिल्कुल। उं'दे कोल ओह् मैटर गै नेईं ऐ जेह्ड़ा ओह् सुनी सकन, ठीक ऐ नी? जम्मू च साढ़े गाने बहुत बहुत खूबसूरत गाने साढ़े उस्तादें जेह्ड़े लोकें गाए दे न, बहुत अच्छे न। थोह्ड़ा जेहा उसी ट्रेंडी करने दी जरूरत ऐ। ओह् असें कीता, कोशिश कीती ऐ, अग्गें अग्गें होर अच्छा होग। दूए नंबर उप्पर में बहुत बहुत शुक्रगुजार आं जम्मू डायरी दा। असेंगी मान डोगरी उप्पर ऐ, और जिन्नी मिट्ठी, अस रस्ते गल्ल करा करदे हे रिलीजिंग कोला पैह्ले कि मिट्ठियां बोलियां केह्ड़ियां केह्ड़ियां न और खड़ियां बोलियां केह्ड़ी केह्ड़ियां न। केईं लैंग्वेज होंदी, उं'दा बोलने दा तरीका बड़ा खड़ा होंदा ऐ, और केईं बड़ी मिट्ठियां लैंग्वेज। डोगरी उं'दे च टॉप उप्पर में समझना कि बड़ी गै मिट्ठी बोली ऐ। तां गै गाना साढ़े महेंद्र कपूर साहब होरें गाया, पंजाबी सिंगर हे, जबकि उ'नें डोगरी गाना गाया, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे", सच्च गल्ल ही उ'नें आखी। ते साढ़ा, में इक बार फिर मुबारकबाद देङ पूरी टीम गी, साइको ब्रदर्स, अपने संदीप भाई जी, उं'दी पूरी टीम, गुरजीत भाई, प्रोडक्शन पूरा, जेएस प्रोडक्शन पूरा, ओह्दे अलावा एडिटर्स, साढ़े मैनेजर्स जिन्ने बी हैन, सबगी बहुत बहुत मुबारखां। और जम्मू दे Thanks to you, ma'am, State Times. State times दा बहुत शुक्रिया तुसें। अगर आप दो लाइनें गुनगुना दें तो। हाँ, इश्क दा रोग गाना सर। नी एह् इश्के दा भैड़ा रोग ऐ, रोग ऐ, कैसी करदे प्यार भला हो। आखा मनदे नी मेरा लोग वे, लोग वे, जिसी लुट्टेआ प्यार भला हो। नी मैं दर दर टेके मत्थे ते बर्त बी किन्ने रक्खे, मिगी लब्भेआ नी कोई सच्चा, नी मैं आन गवांढी वेखे, मेरा मुक्केआ नी हल्ले तक सोग वे, सोग वे, कैसी करदे प्यार भला हो। Thank you ma'am, hopefully सबको पसंद आएगा। कुछ नया करने की कोशिश कर रही है, आप इसको एक्सेप्ट करोगे। मुझे प्यार दें, अच्छा है बुरा है मुझे कमेंट करके ज़रूर बताएं। बड़े बड़े गाने आए डोगरी दी। होपफुली इक एल्बम चमन भैया दी ऐ, इक एल्बम मेरी ऐ। जी। जम्मू डायरी कन्नै, सुगम भैया कन्नै प्रोजेक्ट करा दे अस मिलियै। बड़े बड़े गै तुसें, जिसी आखदे ना कि ट्रेंडी, एह् निं आखना तुसें यार कि तुसें नेईं। जेह्ड़ा पराने गाने हे ना, उं'दा कोई कंपैरिजन निं ऐ। अस गाई निं सकदे, साढ़ा उन्ना लैवल ही निं ऐ। लेकिन अज्ज यंगस्टर ऐ, ओह् उं'दा टेस्ट चेंज ऐ। उ'नें डोगरी सुनना उ'नें, लेकिन ओह्दे च थोह्ड़ा ट्रेंडी देना पौना। असें कोशिश कीती, होपफुली अग्गें बी एह्दे कोला अच्छे अच्छे प्रोजेक्ट आने। ते हून एह् प्रोजेक्ट तुं'दे हवाले ऐ, प्यार तुसें करना। जय डुग्गर, जय डुग्गर।